मैं तीजन बाई पंडवानी गायिका, आप मन ला ज्यादा संदेशा दे के मौका नहीं है। सब जानत हन कि कोरोना बीमारी ले मुक्त होना हमन ला जरूरी है। घर के अंदर में रहो, कुछ जरूरी काम में बाहर निकलत हो तो मुंह ल बढ़िया बांध लेवो। ओकर बाद कुछ 1 मीटर दूरी बैठे उठे बोले चाले के बात ल करो, ताकि वो कोरोना बीमारी हमर पास में मत आवे। मैं पुलिस प्रशासन और डॉक्टर मन ला, हमन ला सहयोग देना जरूरी है। यदि हमन सहयोग नहीं देबो तो वो काम ह ला ओमन कैसे सफल बनाही? एला सब जने जुल मिल के सफल बनाना है और डॉक्टर ला सहयोग, पुलिस प्रशासन ला सहयोग देना जरूरी है, तभे हमर मन के काम ह बनही। हमन लापरवाही करबो, हाथ ला साबुन में नहीं धोबो, हाथ साबुन धो के भोजन करना। हाँ, पहले बात, कुछ बात छुअत हस, तब होते हाथ, अरे हाथ धोए में का होई? हाथ ला धो ले, आराम करत हते, आराम कर ले। तो ये चीज ला हमला करना जरूरी है। और सब माता पिता, भाई बंधु मन ला मोर तरफ ले गुजारिश है, ये काम ला सबो माई पिला जुल मिल के करबो तभे सफल होही, नहीं तो वो बीमारी ह नहीं जा सकी। तो बार बार वही घर में धंधाए रहिबो, बार बार लोग लइका मन के सामने ले थोड़ा दूरी में रहिबो। ये काम ला हमला लकठा करना है, तो ये काम ला सतर्क रहना है। मतलब बोला, एक दूसरा ला बोलो कि दुरिहा में बैठो रे भैया, दुरिहा में गोठियावो गा, तभे हमर मन के काम ह बनही। अब ये काम ला बनाए के खातिर डॉक्टर अउ पुलिस प्रशासन ला सहयोग दे खातिर हमन सहयोग देबो, तभे वो काम ह आगे बढ़ही, नहीं तो बहुत मुश्किल हो जाता है।